का ओसी काउन्सिल आय। जतरा उलकुन माल छ, उनरे दकानी माल छ, वेचेर प्रयत्न किदे। आणि जतरा मार दकानी माल छ, म वेचेर प्रयत्न करेरो छू। थोडी वेळ 20 मिनिटे म सादर करेरो सेवा। तो गोविंद बापून तो मालूम मित्र, म रातेन नितोड तांडेम रू। आणि आबा आता सवार मन विदर्भेन जायच पुसदेन। तो कतरा कोई आवाज तरी साथ देवाळो छ। बोलो सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। गुरु प्रेमदादी महाराज की जय। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। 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 ध्याने माई रे। वाता छेन हाई मोटा। हरदे मारे रो वाता छेन हाई मोटा। ए नटकरन माळो जीवाना। बोलाओ। मत समजो लोकांना। हाय, हाय। ध्याने माई रे दीदो वाता छेन हाई मोटा। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। ओ, ध्याने माई रे दीदो वात छेन एक दन मोत। याडी चलेगी सरजा याडी। वो याडीला आपण बी जाणो छ। मुठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुठी बांधन आये छा। वा। हाव। काय बापू? हा, हा। मुठी बांधन आये छा। हाव रे। छोड हात जायवाळा छा। जायवाळा छा। मुठी माई एक वस्तू लाये छा। हा, हा। गोविंद बापू, ओर नाम कर्म। कर्म। जे टाइम हम जन्म लेतानी आये छा, मुठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। वा, वा। कर्म रेषा लाया रे बांधाना। साधु संतेरे जाऊ शरणा। वा रे, वा रे। ध्याने माई रे दीदो वाता छेन हाई मोटा। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। डुबे माई भरा मेले हवा। छेनी भरोसो करेले गुजाया। हवे, हवे। उन मेला मरी कोई साथ। छेन हाई मोटा। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। डुबे माई भरा मेले हवा। छेनी भरोसो करेले गुजाया। बोला, बोला। उनुर बिना बड़ी कोनी साथ। छेन हाई मोटा। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। मत बुद्ध करो ये रे पाया। छेनी भरोसो करेले गुजाया। हा, हा, हा। ध्याने माई रे दीदो वाता छेन हाई मोटा। हरदे मारे दीदो वाता छेन हाई मोटा। ओ, डुबे माई भर मेले हवा। वा। छेनी भरोसो कते लगू जाया। वा रे। बंडू महाराजेन गोविंद बापू बला लिदो। हाव। आता आवगो करन मनकी लांटी आवगी, म आता आवगो छू। आवगो, आवगो। होटो जाईस करन भरोसो छेनी। होटो जाईस करन छ काई बापू? छेनी रे। ओळे के। आहा। मुठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाए, एक दन जायवाळा छा रे। हा। क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधु। नाशवंत देह जाणा सकळ, आयुष्य का तो काव सावधान। वा। दी हातेर चार हात बाप जलवियाली बाप घडा नाके। हा। दोयन घड नाके। वा, वा। दुनिया बता दिने। हा, हा। दी हाते चार हात वेगे। वेगे रे। मनक्या करन जन्म्याची, मनक्या बण। वा। कना? कना? मनक्या बणगे रे। बणगे रे। बणेवाळा बणगे। वा। हम बणे कोनी। कोनी बणे। अन्न बक्षसो मानवा अडसकीच स्वान आहे। वा। मांस बक्षसो नीच सदा नरका समान, नरका समान। साधु संतेर पुरावा कैक देगे रे। वा। साधु सुद्धा आलटा आलटा नलटा बेसगे, नलटा ना दलटा पे पडे, दलटा पडे। ई बंडू महाराज तर उषाबाई तो कालेर छ। हा बा। मार आंगे 40, 50, 60 60 वर्षे गायन करे मार लोक। वा, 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 वा। वो वाते हमारे कन एक तर लला याडी। आहा। मार भाइयो, वा। एक तरी वाते हमार हिते सारू ला, हमार जीवने सारू ला, जीवने सारू। ले जाए रो। वडा गोरा गु, वडा गोरे। ऐ, ऐ। पिंजरो झालो रे बा। वडा गोरा गु, वडा गोरे। पिंजरो झालो रे बा। वडा गोरा गु, वडा गोरे। पिंजरो झालो रे बा। ए! यात्रा ना दागो दामाई। अतरा बोडी बेटा माई। हा, हा, हा। वर पगवाज गोरी करी कर गोरे, पिंजरो झालो रे। कधी पगवाज वाजली ना। वड गोरा गु वड गोरे, पिंजरो झालो रे गा। कोण संत के म्हणजे दादला देखता बायकोला काळ नेतो। आहा। दादला मरुनी जातो। वा। ऐसी जगाती आटाआटी खातो लहान मोठे अशी। वा। क्या कहता है मेरा मेरा, दुनिया में कोई नहीं तेरा। कोई छेनी। कतराई मारो मारो किदे। कोई छेनी रे। मायारो झूठो पसारो छ, झूठो। पसारो। मायारो झूठो पडा जे आत्मा छ। आहा। ई घर छोडन जालो जी, खोका हमारो ठालो रेगो, ठालो। रेगो। ठालो तो किम्मत छेनी, किम्मत। छेनी। अब एक आप साटान कारखानेला बद्दल नाव घ्यायचा। वा। मिना 15 दने। हाव। 2.5 लाख उचल हेगीच। हेगीच। मार सामू तो 3.5 लाख। शाबास। 3.5 लाख छ। 10-20 हजार पेटी भरलंच बापू। वा। पेटी माल, मसालो, नूण, मरच्या, सालीम। से भरलं। आणि पेटी जर ठाल री वन किंमत छ काय? छेनी। ठाली वस्तून किंमत छ काय? छेनी। किंमत कना आहे? हा। ओन भर नाको, ओन बोजा नाको, जना किंमत आहे। वा। काम करो, आहा, जना नाम हे। अरे वा। नाही तर ठाले पाले बंडू मारा वचकळे ती जमेनी। आहा। बंडू मारा नाचरो करून दुसरं नाचेन जमेनी हो। जमेनी। बापू देगो मन देणगी। हाव करन नाचरोज। हा। वडा गोरा गु, वडा गोरे, पिंजरो झालो रे गो। वडा गोरा गु, वडा गोरे, पिंजरो झालो रे गो। ए, तुडी गेली आत्मा रामेला। बोला। माता जलाग ज्ञानी मन छोडला। हाय, हाय, हाय। ए, वडा गोरा गु, वडा गोरे, पिंजरो झालो रे गो। ए, वडा गोरा गु, वडा गोरे, पिंजरो झालो रे गो। कुणी म्हणी आत्माला का सोडून जातो मला? वा। अरे भगवान, आहा, तार मार बचपणे जोड छ। हाव रे। तू जर छोडगो तो मार वाली कुण छ? कुण वाली छ? मन समाळेवाळो कुण छ? आहा। मन समाळेवाळो चायनी। समाळेनी लारा। जूच आपणे याडी बापेन जे समाळेन बाल बच्या छ रे। हाव। जे पुत्र जन्मी नाव धन्य माता, वा। पिता, हाव। तयाची या। वा। याडी बाप धन्य रे, जो औलाद जन्मी नाव वकील साहेब बन सकत। हाव रे। ऊज हुनी याडी पेट जन्मली तो। आहा। नाईक साहेब। वा। 11.5 वर्ष महाराष्ट्र धुरा गादी बेटो। बेटो, बेटो। भारतेरो, आपण महाराष्ट्रेरो धुरा चलायो। हा। ओरो नाम नाईक साहेब। वा रे वा। उरने बणानी। हा, बणा। बापू 100% किदोच काम। हाव रे। 50% करानी। करा, करा। हमार घर कुटुंब, घर प्रमुख आचो तो पूरो कुटुंब आचो। वा रे वा। काई बापू? हा। घर प्रमुख आचो तो कुटुंब आचो, कुटुंब आचो तो शेजारी आचे, शेजारी आची पूरी आळी आच, आळी आचो पूरो नगरी आच, नगरी। आचे। याडी आचो लगावो कला। काय ती कुठे जला याडी आचो। हा, हा। याडी आचो लगावो कला। काय ती कुठे जला याडी आचो। याडी आचो लगावो कला। ए काय ती कुठे जला। ए कलम लगाई हुणियारी न, हुणियारी माता। वा, वा। जलमेला लाई याडी देख वसंता, याडी देख वसंता। हाय, हाय, हाय। वसुतरी लगावो कला, कुठे झाला। कलम लगा। याडी वसु लगावो कला, कुठे झाला। याडी वसु लगावो कला, कुठे झाला। याडी आचो, याडी आचो लगावो कला। ए काय ती कुठे झाला। ए कलम लगाडी उदर मळी याडी, ए उदर मळी याडी। सेवालालेर याडी जलमेला लाई, याडी जलमेला लाई। हा, हा, हा। वसुतरी लगावो कला। काय ती कुठे झाला आचो। भारी आचो लगावो कला। ए काय ती कुठे झाला। ए कलम लगाडी पुतळा याडी, ए पुतळा याडी। बोला। रामराव बापून जलमेला लाई, याडी जलमेला लाई। बोल बाई बोल। भारी आचो लगावो कला। काय ती कुठे झाला, याडी आचो। याडी आचो लगावो कला। काय ती कुठे झाला। भारी आचो कलम लगाई हुणी याडी। वा। नाईक साहेब जलमेल लाई। लाई रे लाई। संत के, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। खरोखर। काले जुर्मिना चलेगो पेरणी दल पेरणी पेरणा के। पेरणा के। पर रिजेक्टेड बॅग देखन लाय। हा। अरे वो बॅगेर माई एक बारकीस पुडी निकळच बापू। निकळच महाराज। वो का तो भारे रोग माईन जाव। रक्षकदार छू। रक्षण छू। आव। सैनिक छू। आहा। धुरा समाळेरो काम तो भारे बीमारी माईन आव। वा, वा, वा। का तो माईर जे भारे जंतु छ। हाव। जो ईरच। अडाल छ। वो आडा सकच रे। हाव, माईर सुरक्षित पड रच। माईर जे बियाणा छ, आहा। शुद्ध लगाव। वा। ऊच याडी हुणी याडी। नाईक साहेब बी लगाय, नाईक साहेब जलमेल लायो। वा। आणि 11.5 वर्ष, हा। माटेरो धुरा चलायो, धुरा। चलायो। धुरा चलायो, धुरा। चलायो। मारो नी बाई हे भुरिया मलाइया। मारो नी बाई हे भुरिया मलाइया। मारो नी बाई हे भुरिया मलाइया। ए मारो नी बाई हे भुरिया मलाइया। ए मारो नी बाई हे, मारो नी चलेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। चलेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। ए चलेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। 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 ए चलेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। मारोड़ी बाई चैन बोलाइया। हवे, हवे। मारोड़ी बाई चैन बोलाइया। चैन बोलाइया। मारोड़ी बाई चैन बोलाइया। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। बोला, बोला। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। ए चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। हवे, हवे। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। ए चैनेना घुंगरा कतेती लाई ए मारोड़ी बाईया। मारोळी बाई भुरिया मंगाई, भुरियान रमळा कते लाई मारोळी बाई। वा, वा। कोनी का? हाव। मारोळी बाई चैन मोलाई। वा, वा। चैनेना घुंगरा कतेती लाई मारोळी बाई। वा, मारोळी। महाराज। हाव।